जय सेवालाल। आज की राजेंद्र प्रसाद सर एक रेल्वे गार्ड वेतो, कर्नाटक तो आंध्र प्रदेश जर्नी करतो तो, म्हणून परिचय वेगी। ओतेती काई छ बा के तो सेवा माळा मालम वेती कर्नाटके माई, सेवा माळा घालन सिकाय। ओतेती काई छ बा के तो माणसेन निर्गुणी कार्यक्रम सिकायो। आज की गुड्डी बलारी आपण गुरु सेवाती ओळखच राजेंद्र प्रसाद सर। सर, तुम्ही पुन्हा जय भारत बंजारा। आज जय सेवालाल, जय मरियामा, जय हाथीराम, जय मीठूलाल, जय रामराव महाराज, जय जय सिंह महाराज, जय मणिराम महाराज, से गुरुवुलेन नमस्कारम। आज भारत बंजारान सेन राम राम करतो मैं एक वात करू छूं। आज पुनरपि मरणम, पुनरपि जननम। मानव जन्म एकपटी आवच, एकपटी जाच। अस मानव जन्मान सार्थकता करेर वास्ते गाम छोड़ताणी, घर बार छोड़ताणी, गोनी बेबटा छोड़ताणी, अशांत जीवन करेर वास्ते जंगलेन जाच। साधु संत, गोपा, ऋषुल, यो मानव जन्म सार्थकता करेर वास्ते वो कतरा को कृषि करे छे। हयो मार जीवनेमा बाल्यमेती जीवनेमा आई छूं। मार 76 मा गुरु उपदेश which. अस गुरु उपदेश मन मार गुरु उनाग लायच सूर्यानंद स्वामी हैंज पद्मासन प्रिया बंजारा जातेमा पैदा होतोय सूर्यानंद स्वामी जगद्गुरु छे। नित्य ध्यानी असो गुरु छे। ओर शिष्य हम दंडिगा छा। ओमा मै एकलो। मै रामराव महाराज शिष्य बी मा, जय सिंह महाराज शिष्य बी मा। अयो कतराको आदमी करताणी एन गोष्ट सीखेर वास्ते सीखो सिखावो। ई मान, ई वात लारो छूं। जे कारण आज रेल्वे नौकरीती, 1984 मा रेल्वे मा म जॉइन वो छूं, पॉइंट्समैन, हरने असिस्टेंट गार्ड, हरने गूड्स मालगाड़ी गार्ड, हरने पैसेंजर गार्ड, हरने mail express guard, promotion आईच। अस प्रमोशन लेलेताणी मार जीवनेमा गार्ड काम एक लालो झंडा, एक हरो झंडा दीनो। लालो झंडा, हरो झंडा, सेवालालेन भी एक लालो झंडा, एक ऊज याडीर झंडा। हयो मन भगवान रेल्वे मा लालो झंडा, सर, तुम्हारा एड्रेस भी दो। ग्रीन झंडा दीने छे। जो मा तुम्हारा तांडो कौन सा, सर? हाँ, मार तांडो, मार जन्मभूमि। मा आंध्र प्रदेश मा रायलसीमा, रायलसीमा मा अनंतपुर डिस्ट्रिक्ट, अनंतपुर डिस्ट्रिक्ट मा पुट्टपर्ती ती 15 किलोमीटर ओडिसी मंडल, मंडल कचवा। ओडिसी मंडल ती कोंडकमरला नायनेकोट तांडा। वो नायनेकोट तांडा मा म जन्म लीधो छूं। मार मातार नाम धमकीबाई, पितार नाम भाविजे नायक। म राठोड, भुक्या, करमतोटे जाते मा पैदा हुओ छूं। मार नानकी उमरेती साधु संतेती भळेरो, आची बाते सीखलेरो, आची ज्ञान गोष्टी सीखलेरो। ही म करतो तो योगा, ही करतो तो ग्रंथ परिशोधना करतो तो, आत्म विचारणा करतो तो, मलक मलक करताणी सेती आज करू छूं। ओती रेल्वे गार्ड कुनिके मलक मलकेन जायेर काम समर। ओत भळ जेत कर्नाटक वाळती, एवढी भळ जेत आंध्रा वाळती, इम भळ जेत महाराष्ट्र वाळती। सर, तुम्हारे चार बेटी से सर, हाँ। बेटा की हाँ, न पुत्रं गतिं नास्ति हा केमलेच शास्त्र। कानी न पुत्रिकं गतिं नास्ति हा, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। भाई। हाँ, भाई, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। जगतेमा याडी छेनी जको बाप आयेनी। जे कारणज याडी रत्तोज जन्म आ जगतेनज त्रिलोक पावनी आदिशक्ति माता आज बेटी, ये चार बेटी नीच, जे कारण म काई भगवान नमलेताणी हूँ पढ़ाई पढ़ाई छूं। तीन छोरी डॉक्टर, एक छोरी इंजीनियर, तीनी छोरीन वाया कराई छूं। मोटो जमाई डॉक्टर श्रीनिवास नायक, भारती बाई मोट छोरी, छोरी लक्ष्मी, श्रीलक्ष्मी, छोरी भी डॉक्टर, श्री रविकुमार नायक, गवर्नमेंट डॉक्टर गुंतकल, मोटो जमाई अनंतपुरेमा डॉक्टर, तीनमो जमाई, छोरी, तीनमो छोरी भानुमती बाई, छोरा वच्चेसी वेंकटेश नायक, पांडुचेरीमा ड्यूटी करेचा, railway, government job. तीन छोरी डॉक्टर, तीन जमाई डॉक्टर। ई सेवालाल, ई भगवान प्रसाद मन दीनो जको वरमज केले तानी मन अज्जी अवड़ा आनंद छ। तांडरी छ करके, छोरी छ करके म कन्नाई दल नानक्या करलिदो कोनी। अजेक छोरी स्वाति छ, छोरी इंजीनियर पढ़री छ, वो छोरीन भी देखरे छ। ई भगवान दीनो जको ए कुटुंबमेन, ए परिवारमेन, मै मार हातेर काई छ जको मै हुदुन पढ़ाई सिखातानी, आज विद्या बुद्धि देतानी, आज समाजमा आचो रेणो करके बेटी पढ़ावो, बेटी बचावो। दुःख छेई, आनंद छ, असो आनंद रेणु छेन। सर, वेळ दुनिया भाई, वेळ सर। वेळ, एक वेळ दुसरी वेळ सर, वाया करत सर। वो अजेक अजेक वाया करनु करनु एक हत्ती आईच दल, कानी वो दल आज कोनी करके ना, छ जको हिंदुतीज आनंद पड़तानी, हिंदुतीज मुंडाग आवणु करके ना, अब भगवान दीनो जको नौकरीन भी मुंडाग घालेतानी सेवा माला 2001 मा स्टार्ट करतानी सेवागढ़ेमा ऑल इंडिया बंजारा सेवा करतानी सेवागढ़ेमा आयच। वतेती म बुक्स ग्रंथ परिशोधना करतानी, सिंधु थाई मोट मोट दवाखाने कन जातानी, सेवालालेर, आपणेर गोर बंजारा इतिहास से म मालम करलेतानी, ये भी एक पोथी लखणु करन। अनि आव जको पीढ़ीन बतावणु करके मारे एक मनोवांछा छ। साइज आपणे भारतेमा छ जको बंजारा काश्मीरेती कन्याकुमारी तानी निवास कररे जको बंजारा सेन धन्यवाद, राम राम एक दूचु। आज आपणेर मोटो गुरु हाथीराम बाबाजी, बालाजी सेवा करोच। देखो, श्रीहरितीज सेवा करतानी धन्य वेगो। आज आदिशक्ति मातार भक्त सेवालाल महाराज, वो सेवालाल महाराज धन्य वेगोच। मीटू हुक्या महाराज, अजी है साधु संत जगतेमा घण छ, उनको नाम केला तो रुवाड़ा कटच, जो जेरकांडस सेन राम राम केतानी ई अवकाश दीने जको टीवीन निकरू चव्हाण पवारेन धन्यवाद केरो छु। हीराकांत राठोड, ईश्वर राठोड, धनराज पवार, चव्हाण से कर्नाटकेती आयच। आज गुंटकलेन मार फंक्शन अटेंड वेच, भारी संतोष छ। आज ई संतोष सेमा वतावणु करके मार मनसा वाचा केलेरो छु, सेन धन्यवाद केरो छु। राम राम। जय सेवाराम। जय सेवाराम सर, धन्यवाद सर। सर, याडी नाम सर? शांतिबाई। सेवालालेर आज सुपुत्र बापू शिष्य छ। एक गीत बोल। याडी भी पूजा था, याडी भी लागे। सेवालालेर नाम से एक गीत बोल। गीत बोल। याडी बोल, बोल, बोल। बेटा जी, बेटी वो बेटा वो। सेवा। अरे, बापू वाया करानो, बेटा से। धन्यवाद। धन्यवाद। याडी देखो, याडी वापस रेणो की धरती पर या बोझा न रेणो, अन धरती पर या आदर न रेणो। अस माँ बाप रेणो की धर्म कर जाणो, कर्म न करणो। अस याडी बाप चावल सेन चार बेटी पर भी बेटा वो बेटी वो मानने वाला बेटे छ। म्हणून धन्यवाद। आज सेवालाल सर, आपण संत भगवान छ, सारी देशेरो की आज सेवालालेर सुपुत्र की बापू शिष्य छ, वो सदा सुखी राहणु के जय सेवा, सेवा टीवी विनंती कराचा। जय सेवालाल।